तो राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो, हिमेंद्र वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत है। आज सुबह ले एकदम बारिश होत है, बहुत ज़्यादा बारिश होत संगवारी हो। सुबह ले गाड़ी रख दे हूँ मोर, गंदा हो गए था, धोवाही कातकन करके। और बहुत ज़्यादा बारिश होत संगवारी हो सुबह ले। आज लाइन भी बंद हो गए है, बनेच बारिश होत है। सब गाड़ी मन मारे मारे। प्रतिमा आज सुबह ले झाड़ू लगात हॉल ला, एकदम कचरा हो गए है। लइका मन सब खाए है, काली चॉकलेट लाने रहे, तो झाड़ू लगात है। देख, चॉकलेट, चॉकलेट पूरा खाए तो। एहू साफ करबे का जी, हॉल करबे? हाँ, वहाँ भी पानी गिरा तो मस्त धोवाही पोछा है ना। धो दे चल, सही में। पूरा यहाँ माटी माटी हो गया। धोए रहो, लेकिन वो धोए लग गए थे। तो जूता में आते ना, चप्पल जूता में देखे तो हम माटी माटी। पूरा माटी माटी हो गया, हिला धोए लगे। गाड़ी पिया थे जी, गाड़ी में, गाड़ी ये तो निकाल रहे हो जी, निकाल के रखे रहो, धो रहे हो तरह। मार रखे। ए मोनाली, कहाँ गे रहो? हैं? कहाँ गे रहो? चल। खोल। स्कूल जाहू। जा तैयार हो, पानी गिरत है। माँ ह दाल ला दरत रिहिस, तब उठ गे। उठ गे। ना, ना। आजा, ए दे बेटा, उठ गे। देखा न धरत बेटा, री, बेटा। रोवत बेचारा। उठ के संगवारी सोय रिहिस अभी आधा घंटा पहले। चलो, बढ़िया, जा। मोर बहुत ही देर लेट हो, बहुत ज्यादा। कहाँ जा? के बजे? अरे ना, आजा बेटा, आजा, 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 लाला। तो संगवारी हो, हॉल ला भी साफ करके पोर्च ल साफ करत हे। देखो, टाइल्स मन में एकदम चिखला माटी आदत हे बाहर के ह, तो साफ करत हे। पूरा गाड़ी तो हरे, ज्यादा गाड़ी चक्का के। गाड़ी वाड़ी, चप्पल उप्पल कल आए हन वहाँ से, बारिश होइस हे तो पूरा चिखला माटी पूरा गाड़ी में आहे चिपक के, तो साफ करत हे। देखो कैसे साफ होथे। हाँ, पूरा गेट के चक्का मन में जाए। वो गेट में जाके घुस जाथे संगवारी। गेट ला भी साफ करे लगथे। पानी डाल ले जो हवे टब में। अब पानी च पानी गिरत संगवारी हो, सुबह के लाइन भी बंद हे। एकदम चिखला हाथ, जूता चप्पल सब में चिखला चिखला। चप्पल मन ला देख ना, हाथ काली ताहन काल कर। पूरा चिखला चिखला हो गया, सैंडल मन में पानी गिरी, सब धोवाई के गिरा गिरा। तो जूता तो देख, कितना चिखला निकला थे। रख दे रहा। अउ ले एक ठन संगवारी हो, नवा ले पनही जूता, पनही। पानी डाले तो पानी हवे ना, ओरचा गिरत हे पानी। सब छत के पानी। मैं जात हूँ खेत, पानी बहुत गिरे हे। देखो हमर खेत जाके रास्ता कैसे दिखथे। अब तरहस टाइप के चिखला चिखला भैया। तो जात हूँ, देखो पानी गिरे संगवारी ता पूरा भरे हे। पहली चला डरे से परहा वाले, लेकिन रोड ला देख लो, रोड में नहीं चलाए, देख लो जाए के ला कैसे दिखत हे। अइसने रेंगे लगथे संगवारी हो। जात हन देख के अब अपन खेत खार ला कैसे हे ते। दिखत तो पानी झोरियात हे काली जवार के। अउ के दिन ले झोरियाही ते, नहीं झोरियातिस त बनेच गर्मी करत रिहिस हे। गिरत त भारी गिरत हे। महेश घलोक आगे दे, उहू जात बिचारा हे। मोरे सन जाथे काय करे। नहीं, आहूँ कहिके। जब कॉल करे रहेस त। अच्छा, यह कॉल नहीं ना। कहीं बात नहीं होई तहन में है। अउ एदे संगवारी ह लाई चिपी डाले हवे, महेश किहिस हवे, थोड़ा घन हो गे कहिके, तिही खेत वाले आए हे, पता, अब तरिया बन गे बेचारा, का होही ते। निकलत नहीं का जी का पानी हे। हाँ, देखो न गा, एक बने भरा हे पानी हे। जात हन। खेती अपन सेती किथे ना, तिसने ता संगवारी हो, काय करबे, खेती अपन सेती। अउ सही बात हे, अपने सेती भैया, अपने बर तो करत हे। ये देख रे भर खाली दिखत भैया, ये देख, ये ऊपर हे वाले। हाँ, हाँ, दे। एकदम पानी गिरे का महेश काली सही में? मैं पाछल वहाँ रहे हो, काम तो तेक नींद लगिस यार, गिरे होती है। हाँ, देख संगवारी बादल कैसे दिखत हे। तो संगवारी हो, ये हमर संगवारी हे नोहर दास कोसरे, ये बेचारा भी परहा उरहा तैयारी करत, देख ले पानी कैसे दमादम भरे हे एकरो। अउ अभी तीर तीर ला छोपियात हे, कैसे महेश? हाव। ये दे, यहू तैयारी चलत हे। रोपा लगा के तैयारी चलत हे। एकरो रोपा लगा के तैयारी चलत हे। वो सुबह के भिड़े बेचारा हे। तो हमन देखात हन तुमन ला, देखो भाई, खेत मन में एकदम से ज्यादा टाइप के पानी भर गे हे, अच्छा खासा पानी गिरे हे। ये दिन लोग गिरही त महू अधन तो डाल परे रोपा के लइसन महू धारे धार हो जातिस मोला। कैसे? नहीं होतिस? अरे छोपते जा भैया ते, मत बनाते जात गा। ओ पूरा देख दे संगवारी मन, पूरा बइला नांगर चलथे, सब जानत हे छत्तीसगढ़िया मन ह मात्र बइला नांगर के ऊपर, अउ ट्रैक्टर ह तो चलते छे। कोई मत, ओदे सटक गिरिस काले ते एक ठो ह। तो चलो आगे जाके दिखात हन हमर खेत मन ला। ये आय संगवारी हो थरहा हमर। तो जात हन संगवारी हो घर। अभी नहीं छिता। घर जात हन संगवारी हो, अब पानी भरे देखो लगा। अरे रे भाई, चिखला संगवारी, भारी चिखला संगवारी हो। आधा किलोमीटर हे हमर घर ले। कैसे हे महेश? ज्यादा हे का? ज्यादा हे, फिर कम नहीं, लेकिन आधा किलोमीटर पकड़ ले। फिर रेंगे लगथे बिछल बिछल के अउ गिर गिर के। सब परेशानी होथे, खातू कचरा सब। ए भाई, सही गिर गे रहो, मजाक करत करत। संगवारी हो, मैं भी आ हूँ अउ माँ हे ते भी दार पिसरात हे। का माँ, का किथे? दार पिसरावत हे। हाँ, दार पिसरात हे सुबह के। ओती लोग प्रतिमा आथे, दोनों कइला पाके। मैं ये दे। देखा के रहा था, वो माँ मन काम करत हे। पूरा काम करत हे। ए शिवाय, ए नोमित। पूरा दार मन ला छींटथे मन दोनों झन ह। एक झन खाथे अउ एक झन हाथ पूरा बगराथे। ए शिवा। अरे। इधर। अरे जाओ रे। देख ले दोनों पुतरी पुतरा। दोनों भाई हरे। अच्छा, दोनों भाई। ए बड़े हरे नोमिता अउ शिवाय ह छोटे हरे। अरे, चलो सब झन राधे राधे बोलो। राधे राधे। ओ नोमित। ए दे। शिवाय, देखा थे। कान्हा, एला कान्हा किथन, अउ एला शिवाय, दोनों के नाम। असली नाम हरे नोमित, अउ एकर असली नाम हरे कृष्ण। कमेंट में बताओ कौन बड़े दिखत हे, कौन छोटे दिखत हे, कई महीना के बड़े छोटे हे, तर्क लगा के देखो। दे कही दे, चिल्लात हे। हमन तो पहले ही बता दे, लेकिन बड़े दे भाई की के मन। नहीं तो के महीना के छोटे बड़े हे कि कहत ना। अउ तो माँ हा बिचारी हाँसत हे। तो दाल डलत हे माँ हा। कितनी के हवे यार। एकदम गर्मी हे, मन गाँव में दोनों जगह नहीं पास हो करेगा। ए रे, ओए देखो रे बाबू हो। नोमित, शिवाय। हाँ? नहीं, देखबे आप। ये देखो संगवारी कर काम ला, सबले ज्यादा काम ही करथे। एक रोल देख लो दोनों। एक झन खाथे त एक झन छिटथे। मर जाए, ऐसे से छिटो। अरे मत खा रे। नहीं दे। काय करत हस ओ ननी? दाल ला फुनत हन, मामा दाल दे हवे, या फुने के बचे हे, ओकर बाद दे, हमर चार फुना गे एक कन। पूरा दूंगा। आथे फुने ना? आत तो है। नहीं, मोला। ये दे। अरे, सुनो, दे दे, छिलका पूरा निकला था। एकर पूरा धुर्रा मन पूरा नाक मन में हो जाए, रास्ता में सब दिखे। सही में, एकदम हथियार। फुना संगवारी हो, सब ये दे। आँखी मन में हो जाथे, ये मन सब में। फुने हे, तीन झन माँ भी फुने हे, ये फुने तो भाभी। तीनों कुन फुन के लास्ट बचे थोड़ा सा, खत्म हो। दीदी, मम्मी, फुना तो ज्यादा। महू एक पानी गिर तो घर में। लाइट अब बंद हो गए, फिर आइस हे। हो गए, पानी गरम होत हे, बंद कर, बता ना। बंद कर दो। गरम पानी तो हूँ, आज पानी गिरे तो एकदम ठंडा लगा, एकदम पूरा। सर्दी ठंडी एकदम छिकाती आती। अउ माँ ह बिही लाने हे शिवाय मोर बर। देखो संगवारी हो, ये ले। एकदम जोरदार बिही। देखा माँ, तीर में देखा तो सब देखी। ये देखो घर के बिही संगवारी हो, ये मोर बर लाने हे गा। एक तुषान, ए बाबू। खाबे रे? एक ठन ला नोमित ला देहूँ, एक ठन ला प्रतिमा ला देहूँ, एक ठन ला रितु ला देहूँ, एक ठन माधुरी के। बड़े वाले मोला दे, महू वाले का। ये वाले। गिर के। ले। अरे। ये शिवाय, खाबे बेटा बिही? मस्त बड़े बड़े बिही हे। अरे मत रो ना रे, का बड़े। आ, जा दे ना। बिही संगवारी हो, घर के बिही हे। वो दिन देखाए रहूं वाले वीडियो में तिही। ये रोवत हे तू। का? ये तो पाँच रोवत, रोवत। हो, हो, ले बेटा, ले, ले। संगवारी हो, देखो शिवाय ह कइसे खाथे बिही ला। ले बेटा खा, अच्छा लगथे। एकदम खा संगवारी हो। अच्छा बेटा। ए शिवाय, देख ना बेटा, कइसे लगत हे? हाँ, गिर गया? ले, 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 उठा ले बेटा। एकदम खाथे संगवारी बिही मन ला टूरा। सो के उठे अभी, दीदी? ना। छाऊ। छाऊ। हाँ, तो आज बर अतना ही संगवारी हो, मिलबो फिर अगला वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।